ये अल्लाह ताला मखसूस फरमायो है। रमज़ान कुरान जो महीनो आहे। रमज़ान के अल्लाह ताला कुरान सां गॾायो आहे, कुरान के अल्लाह ताला रमज़ान सां गॾायो आहे। रब कायनात जे रमज़ान मुबारक जो ज़िक्र पे फरमायो कुरान मजीद में, तो तारुफ अल्लाह ताला ये करायो तो शहरु रमज़ान अल्लज़ी उन्ज़िल फ़ीहिल कुरान। रमज़ान शरीफ जो महीनो उहो बाबरकत महीनो आहे, उहो भलानो महीनो आहे जे महीने में अल्लाह ताला कुरान मजीद के नाज़िल फरमायो, कुरान जो नज़ूल थियो आहे। यानी अल्लाह ताला रमज़ान के ऐं कुरान के ॿिन्ही खे गॾाए बयान फरमायो। ऐं क़यामत जो ॾियारो थींदो, साईं करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो त रमज़ान वल कुरान यशफ़िआन, रमज़ान ऐं कुरान पंहिंजे मल्हाइण वारनि जी क़यामत जे ॾियारे शिफ़ाअत कंदा। क़यामत जो ॾियारो थींदो, रमज़ान अल्लाह जे हुज़ूर में ईंदो, रमज़ान अल्लाह जी बारगाह में अर्ज़ कंदो, मुंहिंजा मौला, हे मुंहिंजा करीम रब, हे उहो बानो आहे, हदीस जा लफ़्ज़ आहिनि, हे उहो बानो आहे जे मुंहिंजे ताज़ीम जे ख़ातिर, मुंहिंजी इज़त करण जे ख़ातिर पंहिंजो पाण खे बुखियो रखियो, ॾींहं जो उञो रखियो, पंहिंजो पाण खे मानी खां पाणी खां दूर रखियईं, पंहिंजी हलाल घरवारी खां पाण खे परे करे रखियईं। मुंहिंजा मौला हिन मूंखे मल्हाए ॾेखारियो। वरी क़ुर चवंदो, मुंहिंजा मौला हिन रमज़ान जी रातियुनि में निंड फिटाए ऐं क़ुर जी तिलावत कई। मुंहिंजा मौला असां ॿिन्ही जे सदके हिन बाने खे बख़्श फरमा। मदीने वारे साईं फरमायो त रमज़ान ऐं क़ुर ॿिन्ही जी अल्लाह ताला शिफ़ाअत फरमाईंदो ऐं अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन्हनि ॿिन्ही जी शिफ़ाअत खे क़बूल करे उन जंहिंजे लाइ सिफ़ारिश कंदा अल्लाह उनखे बख़्शे माफ़ फरमाए छॾींदो, उहो जन्नत में रवानो थी वेंदो। सुभान अल्लाह। ऐं मदीने वारे साईं फरमायो त क़ुरान घणो पढ़ो। जॾहिं रमज़ान मुबारक जो महीनो ईंदो हुयो त जिब्रील अमीन महबूबन करीमन वटि ईंदो हुयो, साईं करीमन जी ख़िदमत में ईंदो हुयो। महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जो फरमान आहे, सैयदना इब्न अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाए त महबूब जॾहिं जिब्रील खे ॾिसंदा हुया त घणी ख़ैरात कंदा हुया। रमज़ान में जॾहिं जिब्रील ईंदो त महबूब जिब्रील खे ॾिसी घणी ख़ैरात कंदा हुया, एतिरी ख़ैरात कंदा हुया जो जीअं तेज़ तूफ़ान लॻंदो आहे, हर शइ खे उॾाए खणी वेंदो आहे। महबूब सोना ईअं ख़ैरात कंदा हुया जो घर में जा शइ ईंदी हुई, थांव पैसो ॾोकड़ मानी खाधो पीतो हर शइ अल्लाह जी राह में ख़ैरात करे छॾींदा। पोइ जिब्रील ईंदो हुयो, छो ईंदो हुयो रमज़ान में? जो महबूब जिब्रील खे क़ुर ॿुधाईंदा हुया ऐं जिब्रील वरी महबूबन करीमन खे क़ुर ॿुधाईंदो हुयो, हिक ॿिए सां दौर कंदा हुया। ऐं पूरी ज़िंदगी हिकिड़ो दफ़ो क़ुर मजीद जो टियो साईं करीमन जिब्रील सां कढियो। ऐं जॾहिं आख़िरी साल हुयो, जंहिं साल सरवर कौनैन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ज़ाहिरी दुनिया तां विसाल फरमायो, त उन साल हबीबन करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जिब्रील सां ॿ दफ़ा क़ुर जो टियो कढियो। ॿ दफ़ा जिब्रील ॿुधायो, ॿ दफ़ा मदीने वारे साईं क़ुर मजीद जा ॿुधायो। क़ुर मजीद रमज़ान सां जुड़ियल आहे। हिन में रोज़े जी ग़िज़ा क़ुर आहे। जेको माण्हू चए थो साईं ॾींहुं वॾो आहे, बुख थी लॻे, उञ थी लॻे, साईं असीं मरीज़ आहियूं, रोज़े में प्यास वधी थी वञे, गलो ख़ुश्क थी थो वञे, बुख थी लॻे, तव्हां क़ुर पढ़ो। रोज़े जी ग़िज़ा फ़रहत बाने जे लाइ तस्कीन जो सबबु अल्लाह जे क़ुर जी तिलावत आहे। क़ुरान तव्हांजे जिस्म खे साईं मुंहिंजा हर ग़िज़ा जी सहूलत फराहम करे ॾींदो, तव्हांजो जिस्म ताज़ो ई तवानो लॻल हूंदो। क़ुर मजीद जी तिलावत हूअं त वॾी अर्फ़ ऐं आला आहे। महबूबन करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो त खैरुकुम मन तअल्लमल क़ुरआन व अल्लमहु, तव्हां में भला माण्हू उहे, भले में भला, सुठे में सुठा माण्हू उहे आहिनि जेके पाण बि क़ुर पढ़नि था ऐं ॿियनि खे क़ुर पढ़णु सेखारिनि था। इहे तव्हां में भले में भला माण्हू आहिनि, इहे तमामु बहितरीनु। असां चवंदा आहियूं त फिलाणो कुर्सी साहिब इक़्तिदार भलो आहे, फिलाणो दौलतमंद, फिलाणो पैसे वारो भलो आहे, फिलाणे वटि हेतिरी वॾी गाॾी आहे, इहो भलो आहे। अल्लाह ताला थो फरमाए भलाई माल सां न आहे, भलाई कुर्सी सां न आहे, भलाई इक़्तिदार सां, भलाई उहिदे सां न आहे, भलाई दुनिया जे जा ऐं मनसब सां जुड़ियल न आहे,
भलाई चङाई कंहिंजो मुअज़्ज़ज़ हुअण, कंहिंजो मुअज़्ज़म हुअण, कंहिंजो शान वारो हुअण इन ॻाल्हि सां जुड़ियल आहे त उनजी क़ुरान सां केतिरी मोहबत आहे, उहो क़ुरान सां केतिरी दिलि लाइण वारो आहे। सम्झो था। ऐं मदीने वारे साईं फरमायो त हिकिड़ियुनि क़ौमुनि खे क़ुरान जे ज़रिए अल्लाह बुलंद ई बाला करे छॾींदो, क़यामत जे ॾियारे दुनिया आख़िरत में इज़त वारो कंदो। हिकिड़ियुनि क़ौमुनि खे अल्लाह क़ुरान जे करे ज़लील ऐं रुसवा करे छॾींदो। हिकिड़ा क़ुरान पढ़ंदा, मतिलबु इहो आहे हिकिड़ा क़ुरान पढ़ंदा, क़ुरान सिखंदा, क़ुरान सम्झंदा ऐं उहे क़ुरान ते अमल कंदा, इन्हनि खे अल्लाह इज़त ॾींदो, इन्हनि जो शान वधाईंदो, इन्हनि जो मर्तबो वधाईंदो, अल्लाह इन्हनि जी अज़मत वधाईंदो, इन्हनि जा दर्जा वधाईंदो। ऐं जन क़ुरान खे छॾे ॾिनो, ख़बर बि आहे अल्लाह जो क़ुरान आहे, ख़बर बि आहे रब जो कलाम आहे, उनजी इज़त आहे, उनजे पढ़ण सां सवाब आहे, उन ते अमल करण सां हेतिरो हेतिरो दर्जो मिलंदो, ख़बर बि आहे अमल नथा कनि, तिलावत नथा कनि। अल्लाह तो फरमाए इन क़ौम खे अल्लाह जो हबीब तो फरमाए इन क़ौम खे अल्लाह ज़लील ऐं रुसवा करे छॾींदो। दोस्तों जे इज्जत चाहियो था त क़ुरान जी घणी तिलावत कयो। ऐं महबूब करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं क़ुरान पढ़ो त ख़ुश इल्हानी सां पढ़ंदा कयो, सुठे आवाज़ सां पढ़ंदा कयो, तरन्नुम सां पढ़ंदा कयो, जो तव्हां जॾहिं क़ुरान मिठे आवाज़ सां पढ़ो था त अल्लाह जा मलाइका अचे तव्हांजे क़ुरान जी तिलावत ॿुधंदा। ॿुधायो जॾहिं अल्लाह जा मलाइका लहनि त ख़ैर हासिल थींदो की न कोन थींदो, बरकत मिलंदी की न कोन मिलंदी। जिते मलाइका हूंदा उते अल्लाह जी रहमत हूंदी। तव्हां जेसीं क़ुरान पढ़ंदा रहंदो तेसीं रब जी रहमत जी पालूट में ढकियल हूंदो। हिकिड़ो सहाबी हुजे साईं करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो, सो रात जे वक़्त में क़ुरान मजीद जी तिलावत वेठे कई, पंहिंजे घर जे सहन ते क़ुरान वेठे पढ़ी, अचानक ॾिठई आसमान मां ॼण तारा हेठि लही आया आहिनि, सितारा आसमान जा हेठि लही उनजे अंगण जे चौधारी घेरो करे बीठा आहिनि। हिनखे ख़ौफ़ पैदा थियो, अलाए छा माजरा आहे, अलाए छा शइ आहे। हिन क़ुरान जी तिलावत करणु छॾे ॾिनी, ख़ामोश थी वियो। थोरी देरि गुज़री त उहे जेके तारा नज़र पिया आया से गाइब थी विया। वरी क़ुरान पढ़णु शुरू कई, वरी उहे सितारनि जो झुरमट उनखे पंहिंजे घर में अंगण में नज़र आयो। तव्हांजो ॿ टे दफ़ा इहो मंज़र हिन ॾिठो, पोइ क़ुरान बंदि करे छॾियईं। सुबुह जो फजर निमाज़ ते साईं करीम जी ख़िदमत में आयो, अचे अर्ज़ कई या रसूल अल्लाह, हे मंज़र अॼु राति मुंहिंजे अखियुनि जे आॾो आयो आहे। मुंहिंजे दिलबर नबी सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो इहे अल्लाह जा मलाइक हुया जेके तुंहिंजे घर में तुंहिंजे क़ुरान ॿुधण जे करे जमा थिया हुया। जे अॼु तूं फजर निमाज़ ते क़ुरान पढ़ंदो रही हा, अल्लाह जा मलाइक तुंहिंजे घर जे चौधारी बीठा हुजनि हा, ऐं शहर मदीने जा माण्हू अचे पंहिंजे अखियुनि सां मलाइकनि खे ॾिसनि हा। सुभान अल्लाह। एतिरो क़ुरान में अल्लाह ताला बरकत रखाई आहे। ऐं मदीने वारे साईं फरमायो उहो माण्हू जेको जंहिंजे दिलि में क़ुरान आहे, जंहिंजे दिलि में अल्लाह ताला जो क़ुरान समायल आहे, क़ुरान यादि आहे, जंहिंजे सीने में क़ुरान आहे, उनजे दिलि में अल्लाह ताला गोया के पंहिंजो नूर पैदा फरमायो आहे। ऐं साईं करीमन फरमायो जंहिं सीने में क़ुरान न आहे, क़ुरान जी मोहबत न आहे, क़ुरान जी चाहत न आहे, उहो वीरान घर जे मिसल आहे, फिटल खंडर थियल जेको टुटल भगल घर हुजे, जिते माण्हू वञण खां बि लहराईंदो आहे, जिते को चिन्ह न हुजे, आसीब न हुजे। साईं करीमन फरमायो इहो उहा सीनो जंहिंमें क़ुरान न आहे, इहो आसीब ज़दा, इहो वीरान शुदा, इहो खंडर बणियल घर मिसल आहे, छो त हुन में अल्लाह जी रहमत हूंदी कोन। पोइ गुनाहनि, फसादनि, बेहयाई, दुनिया जी मोहबत, गुनाहनि जी मोहबत, बदकारी जी मोहबत उनजे सीने में वेठल हूंदी, रब जो नूर न हूंदो। उन सीने में नूर हूंदो आहे जंहिंजी दिलि अल्लाह जे क़ुरान सां जुड़ियल हूंदी आहे। ऐं साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तव्हां पंहिंजे घरनि में जमो थी करे घर वारनि खे गॾु करे क़ुरान पढ़ाईंदा कयो, क़ुरान जो दर्स ॾींदा कयो, क़ुरान जी तिलावत कंदा कयो, पंहिंजे बचड़नि खे गॾु वेहारे उन्हनि सां गॾु क़ुरान पढ़ंदा कयो। छो त जॾहिं तव्हां घर में क़ुरान पढ़ंदा आहियो बचड़नि ॿारनि सां गॾु, त अल्लाह जी रहमत तव्हांजे घर खे धके वठंदी आहे। रब जी रहमत हीअं साहिबान करे तव्हांजे घर जे मथां छांइजी वेंदी आहे, ऐं रहमत जा मलाइक तव्हांजे इर्द गिर्द अची बीहंदा आहिनि, ऐं तव्हांजे मथां रहमतूं वसाईंदा आहिनि, तव्हांजी मग़फ़िरत जी दुआ कंदा आहिनि। सुभान अल्लाह। अंदाज़ो लॻायो त क़ुरान में केॾो ख़ैर ऐं बरकत आहे, केॾो अल्लाह ताला हिन में अज़मत रखाई आहे। ऐं मदीने वारे साईं फरमायो त अल्लाह ताला क़ुरान मजीद जे ज़रिए
क़यामत जे ॾिहाड़े ॿाननि जी मग़फ़िरत फ़रमाईंदो। जेके क़ुरान मजीद पढ़ण वारा आहिनि न, क़यामत जे ॾिहाड़े ईंदा। मदीने वारे साईं फरमायो, रब फरमाईंदो क़ुरान पढ़। उन साहिब क़ुरान खे रब फरमाईंदो क़ुरान पढ़। क़ुरान पढ़ंदो, सुभान अल्लाह, उन क़ुरान पढ़ण सां अल्लाह उन जा दर्जा वधाईंदो। जंहिंखे जेतिरियूं आयतूं यादि हूंदियूं, जन्नत में उनखे ओतिरा दर्जा अदा कया वेंदा। ऐं जंहिं माण्हू खे 10 आयतूं यादि हूंदियूं, उनखे जन्नत में 10 दर्जा मिलंदा। जंहिंखे 20 आयतूं यादि हूंदियूं, उनखे जन्नत में 20 दर्जा मिलंदा। जंहिंखे 100 आयतूं यादि हूंदियूं, उनखे 100 दर्जा मिलंदा। जंहिंखे सॼो क़ुरान यादि हूंदो, उनखे जन्नत जा हर दर्जा अदा कया वेंदा। सुभान अल्लाह, केॾी वॾी ख़ुशि नसीबी आहे। ऐं साईं करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो, जिनखे क़ुरान थोरो यादि हूंदो उहे अरमान कंदा, अल्लाह जी अञा क़ुरान यादि कया हा, अञा क़ुरान पढ़ा हा, अञा क़ुरान वधीक सीने में समाया त हे दर्जा मूंखे मिलंदा, हे दर्जा मूंखे मिलंदा। ओॾी महिल अरमान कंदो। सम्झो था मुंहिंजा दोस्तो, क़ुरान मजीद ख़ुशि नसीबनि खे पढ़णु नसीब थींदो आहे। क़ुरान मजीद ख़ुशि नसीबी आहे, ख़ुशि बख़्ती आहे, भाग ऐं बख़्त आहे। मदीने वारे साईं फरमायो, तव्हां मां केरु आहे जेको अल्लाह सां कचहरी करणु चाहे थो? मदीने वारे साईं फरमायो, तव्हां मां केरु आहे जेको रब सां कचहरी करणु चाहे थो? फज़लाबाद जरी वारो गफ़ारी मस्जिद में विहणो और तव्हांजी दिलि चए थी अल्लाह सां कचहरी कयूं। मदीने वारे साईं खे अर्ज़ु कयो, या रसूल अल्लाह, कीअं कचहरी कबी रब सां? साईं करीम फरमायो, तव्हां क़ुरान पढ़ो, गोया कि तव्हां अल्लाह सां सरगोशियूं करे रहिया आहियो, गोया कि तव्हां अल्लाह सां कचहरी करे रहिया आहियो। ऐं जेकॾहिं तव्हांजे सीने में कॾहिं कॾहिं थींदो आहे, ज़िंदगी आहे, मुसीबतूं आहिनि, मुश्किलातूं आहिनि, दिलि ते बार पइजी वेंदो आहे, मायूसी महसूसु थींदी आहे, बेचैनी महसूसु थींदी आहे। तव्हां जेॾी महिल बि आहे बेचैनी महसूसु थिए, का परेशानी अची वई आहे, परेशानी लहे नथी, तव्हां उनखे गॾिजी वठी विहारे, हा, उन मुसीबत खे मदे नज़र रखंदे उन गोया खे पंहिंजी मुसीबत खे पंहिंजे साम्हूं रखे ऐं क़ुरान जी तिलावत कयो। अल्लाह जी ज़ात जो कसम आहे, क़ुरान अहिड़ो पावरफुल साईं मुंहिंजा वज़ीफ़ो आहे जो तव्हांजी केॾी वॾी मुसीबत हुजे, जबलनि जहिड़ी, हिन गफ़ारी मस्जिद जे मीनार खां वॾी मुसीबत हुजे, क़ुरान तव्हांजे दिलि तां ईअं इहा मुसीबत जी परेशानी ख़तमु करे छॾींदो जहिड़ी इहा मुसीबत आई कोन हुई तव्हांजी। सम्झो था, क़ुरान सां दिलि लाहियो, ख़ुसूसन रमज़ान में घणो क़ुरान पढ़ो, घणी तिलावत कयो, क़ुरान मजीद जूं घणा टिया कढो, घणो तिलावत कयो। बुज़ुर्गनि फरमाया, हज़रत सैयदना इमाम हसन बसरी रहमतुल्लाह अलैह तो फरमाए त रमज़ान मुबारक जॾहिं ईंदो हुयो त असांजे बुज़ुर्गनि जो मूं तरीक़ो ॾिठो त ॿियूं इबादतूं छॾे क़ुरान जी घणी तिलावत कंदा हुया। ॿियनि महीननि में इबादतूं कंदा हुया, नफ़िल, ज़िक्र, फ़िक्र सभई कंदा हुया, पर रमज़ान ईंदो हुयो ॿियूं इबादतूं घटाए क़ुरान खे वधीक तिलावत कंदा हुया, वधीक पढ़ंदा हुया। क़ुरान घणो पढ़ो त सीने में नूर पैदा थिए। क़ुरान हिदायत जो सरचश्मो आहे। अल्लाह हिदायत क़ुरान वारनि खे ॾींदो, हुदल लिन्नास। क़ुरान थो फरमाए त रमज़ान में जेको मूं क़ुरान नाज़िल कयो आहे, इहो उहो क़ुरान आहे जेको माण्हुनि जे लाइ हिदायत आहे। हिदायत तॾहिं मिलंदी, सही वाट जी भलाई तॾहिं मिलंदी जॾहिं माण्हू क़ुरान जी तिलावत कंदो। अल्लाह ताला शान अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए, असांखे क़ुरान जो साहिब बणाए, असांखे क़ुरान सां मोहब्बत रखण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाहु आमीन, अल्लाहु आमीन।